लागच। जाव लागच। हा, तातो तातो भोगना चावळेर लिदो। लिदो। ऊपरती दाळ नाक लिदो। नाक लिदो। अन तातो तातो लोटानी माथे लेन चलो गो। चलो गो। हा, गामेम वलांडो। गाम वलांडो। चौकेम गो। चौकेम गो। हा, चौकेम जान एर चोटी बळी। केर? हा, ए माटीर चोटी बळी। हा बा। हा, एर चोटी बळते। हा। काळो टावेल भोगनार हेटेती मेल लिदो। टावेल? काळो। हा। भोगनार हेटेती मेल लिदो। मेल लिदो। काय में विद्वान मनक्या भाई। विद्वान मनक्या। ए भिक्या। ए भिक्या। किमा कला। किमा। नायक वावरे। वावरेमा। हेट देखनी। हेट देख। हेट काई छेनी कला, हेट चावळ, ऊपर दाळ छ कला। बरोबर छ। हा। करन भोगलेला लागन। हा। वळवाई चली जाय। जरूर। हमार अनिल महाराज, फत्तू महाराज आणि हमार गणेश महाराज, जे जे आपलाशी ठावे ते इतराशी शिकवावे, शहाणे करून सोडावे सकळ जन। असो सुंदर विषय मंडो छ जागे प्रिया राजू। वा। सोने सरीक शब्द आणि लागेवाळ विचार, जेन आध्यात्मिक ज्ञान कच, वो ज्ञानेर आसो एक प्रकारेर ए जागे प्रिया बुड मंडो छ आणि बुड शेवट ले जाय करता कधीतरी मुद्देर गरज छ। अनिल भ्या जरसेक बेसाव। जना ऊ को नांद आणि बिंद। हा बा। नांद आणि बिंद कत लागच। वा। अन ओरो उगम वच कतेती। त्रिवेणी संगमाच्या काठी होती जीव शिवाच्या भेटी. तेथे एक वाट उरफाटी मार्ग पश्चिम धाविला. जना वो रस्ताती आपण जत्तानी जावा कोनी राजू। वा, वा। वत्तोनी वो मार्ग लाभेवाळ छेनी। छेनी, छेनी। बरोबर छ? हा बा। आणि हमार गणेश महाराज ऊ सुद्धा वो विचारेन झलेर प्रयत्न कीधो, पण बाई तोळ नाको। जना विषय तुमजाव जो विषय लिंक लागेनी। हा बा। मी चालविता सुर्वे चाले, वा, वा। जगाचा चालिता कोणाशी अर्जुना. जरूर। मार शिवाय वेद बोलेनी। हा। मार शिवाय सुर्वे चालेनी। हवा चालेनी कला। बरोबर छ? जरूर। ए पाच तत्वेर चलनवन करेवाळो। हा, म छू। म छू। कारण थोडेसे हमारा अनिल ध्यान केंद्र से भजने सामू ध्यान रखा। नवरंगेरो मांडो रे, नवरंगेरो, ए मांडो रे, गाडी ऊपर चढा देलो सा, काई नी। वा भाई वा। ऊपर चढा देलो सा, काई नी। नवरंगेरो मांडुवारे। काई ऊपर चढा मेलो साज। माई मिठो लागा आवाज। माई मिठो लागा आवाज। लागा आवाज। जरूर। बरोबर छ? हा। करन संत के, आठ पद बाणी साधु की। पटकन लिखा न जाए। जो आदमी लिख लिया, उसकी खटपट भी मिट जाए। उसकी खटपट भी मिट जाए। पछ खटपट मिटच कतेती राजू। हा। असो सुंदर विषय मांडो छ। वा, वा। आणि प्रयत्न करू छु दोई महाराजेन। हा। हमारे फत्तू भाई कनेर छ, गणेश भी कनेर छ। जरूर। परंतु विषय मत तोडजो। हा। विषय अतरा सुंदर लगागो छ। वा, वा। आणि विषय माईती काहीतरी मळेवाळ छ। हा। कारण, हा। सुलदयती सुदशनेन। जाणू लागत अधिकार वेन। आज नाटक घरो घर। वा भाई वा। राजू, जेरो काम जेन सोबत। हा। बरोबर छ? काई वेरो छे? बंद करना कोनी। ए बाबा, ई माईक बंद वेगो नी भिया। देख नी वन जोडणी। वन, अरे, येन जोडो नी ना उपरान। काई आम जोडेवाळ से बिगड़च कोस। कत बोलू? लगाओ। तोच हो बा। तोच। हेलो। हॅलो। चालू छ ना? हॅलो। देख तो अब। हा। अब खूप छ। कारण नवरंगेरो मानू आरे। बोल, बोल। वा, वा, वा। खरी मांड वाचराचू। वा, वा। आणि मांडवार माईत एक प्रकारे, हा, वो जागा देखेर बी है। बरोबर। वो रस्ता देखेर बी है तो, हा, तो। संत महात्मा कच धावून गेले आधी निधी संत ते। बरोबर। आणि संतेर पावले पर पाऊल देतानी हा, चालेर काम। चालेरो काम छ। वा, वा। कारण हमारे चालू विषय पर आई भेट के देखा। चालू विषय पर या अनिल भीमसिंग जाधव इंदे संगती 21 रुपया, रेवाळ आसोला। बाबुराव प्रल्हाद जाधव, रेवाळ आसोला, 21 रुपया। राहुल नामदेव राठोड वाघजाली 51 रुपया। अविनाश श्रावण चव्हाण रोडा इंदे संगती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद सर। परंतु जेरो काम जेनच जमच। जेनच जमच राजू। वा, वा। पोलिसेरो काम ड्रायव्हरेन जमेनी। हा, हा। आणि ड्रायव्हरेरो काम पोलिसेन जमेनी। पोलिसेन जमेनी। वा, वा। बरोबर छ? बरोबर। बाईरो काम बाईनच। आणि माटीरो काम माटीनच जमच। माटीन जमच राजू। हा। केरी काम केरी जमच काई? हा, हा। हा? वा, वा। तर माटी 7 वाजता खेतेम चलो जा। जा, जा। कसेना? हा, नांगर हाकाले। हाव। आणि बाई 11 वाजता बाटी ले जा। बाई 11 वाजता बाटी ले जा। ले जा, ले जा। माटी? हा, सात आठ दन देखो। सात आठ दन देखो, देखो। बाई 15 एक दन धंधो ऊच चाल। ऊच धंधो। हा, माटी दी चार दन सपाटो। हाव। आधी सात आठ दन सपाटो। हाव। बाई धंधो ऊच। ऊच। माटी 7न जावन बाई 11न आव। बाई 11न आव। आज माटी विचार कीधो। काई? सारी तांडेर बाटी कला 9 वाजता आव। हाव। आणि तार बाटी अतरी का लेट आव? का लेट आव? हा, बाई की काळी कचरो मन काही लागेनी कला वाडिया। हा। नवतर काम करू लागच कला। वाह। हा, काम करे करन वेळ वेजावच। वेळ वेजावच। शाबास। हा। दोन जणार दिदी वात वेगी। दिदी वात वेगी राजू। हा, दोन जणा वावरेम दिदी वात कर लीधो। हा। दोन झगडो वेगो। वेगो। पण कामेम बदल पाडे। काई? आजेती कला वावरेर काम म करूचू। कोण कच? बाई केला। बाई केला। माटी केलागो स्वयंपाकेर काम म करू। माटी केलागो स्वयंपाकेरो काम म करू। म करू। हा, दोई जणा सला लेलदो। सला लेलदो। आपण वावरेम शरद पडगी। वावरेम शरद पडी। 9 वाजता बाटी लार जबान पडगी। हाव। 9 वाजता शरद बांधे। हा। दुसरे दनेती कामेम चेंज कीदे। चेंज हुयो। बाई 7 वाजता वावरेम आई। बाई 7 वाजता वावरेम आई। काळी कचरो विणेन सुरुवात कीदी। विणेन सुरुवात कीदी। वागडा स्वयंपाकेन भिडो। माटी स्वयंपाकेन भिडो। आणि एन थोडाई बाटी आ। एन थोडाई बाटी आ। ई थोडाई घमेर आटो लपसे। हाव रे। होड। हा? सोपा मुळ का? कुकरन। हा, चावल रांध नाको। चावल रांध नाको। दाळी रांध नाको। दाळी रांध नाको। 8:30 वाजगे। 8:30 वाजगे। आधो घंटा बाकी रोगो। हा। आधो घंटाम कला 15 मिनिटेन हांगोळी कर लेवो। हाव। 15 मिनिटेन आपण वावरेम जावो कला। जाणो। आपण शरद पक जाव। शरद पक जाव। आपण घाई घाईती हांगोळीन भिडो। भिडो। एन काही बकेट कोनी लाभो, पुरो बकेट डिलिव्हरी आली तो। हा बरं। घाई घाईमाई। हा। आणि घाई घाईती सांडो बन्यान पेरो। पेरो। टावेल विट लीधो। टावेल विट लीधो। टाइम देखो, 10 मिनिट रेगे। 10 मिनिट रेगे। आपण वागडा चडी पेरेर भुलगो। काई पेरेर भुलगो? चड्डी पेरेर भुलगो। वाह। आप घाई घाईती चड्डी पेरेर भुलगो। हा। 10 मिनिट रेगे। 10 मिनिट रेगे। 10 मिनिट वावरेम जाऊ लागच। जाऊ लागच। हा, तातो तातो भगोना चावळेर लीधो। लीधो। उपरती दाळ नाक लीधो। नाक लीधो। आणि तातो तातो लेतानी माथेप लेन चलो गो। चलो गो। हा, गामेम वलांडो। गाम वलांडो। चौकेम गो। चौकेम गो। हा, चौकेम जान येर चोटी बळी। केर? हा, ये माटीर चोटी बळी। हा, ब। हा, येर चोटी बळते। हा। काळो टावेल भगोनार हेटेती मेल लीधो। टावेल? काळो। हा। भगोनार हेटेती मेल लीधो। मेल लीधो। काय म्हणे विद्वान मनक्या भाई। विद्वान मनक्या। ए भिक्या। ए भिक्या। किमा कला। किमा। नायक वावरे। वावरेम। हेट देखनी। हेट देख। हेट काही छेनी कला, हेट चावळ ऊपर दाळ छ कला। बरोबर छ। हा। करन भोंगळे लार लागन, हा, वेळ बाई चली जाय। बरोबर। करन, हा, नवरंगेरो मानू आवे। वा भाई वा। कारण येर सारू संत महात्मा कच, पहिले प्रार में सब जन जागे, हा। दूसरे प्रार में भोगी, बरोबर। तीसरे प्रार में तस्कर जागे, वा, वा। चौथे प्रार में योगी, छेनी। हा। बरोबर छ? बरोबर। जेन चाव तो प्रार कर जाव छ राजू। वा, वा, वा। वोर पेट रामराव महाराज सरीक संत जन्म छ। आव छ, आव। सेवा भाया सरीक संत। आव छ रे। जेता भाया सरीक संत। आव छ। नाईक साहेब सरीक। हा, संत आव छ। आव छ, आव छ। बरोबर। ओर सर्व याडीरो खाणो पिणो। आचो छ आव। बापेरो रोट। आचो छ आव। आचो छ आव छ। हा बा। करन तुकोबाराय को, शुद्ध बीजाच्या पोटी फळे रसाळ गोमटी। हा बा। वा, वा, वा। कोनी का? हा, हा। आणि वेद केर वेद तो। शाबास। धर्मणी याडीर। हा, भीमा नायकेर। भीमा नायकेर। वा, वा, वा। एवढी देख। हा, हा। हा, हा। फुलसिंग नायक हुनकी याडी। फुलसिंग नायक हुनकी याडी। पुतळा याडी बाप परसराम। पुतळा याडी बाप परसराम। वा, वा, वा। हा। हा, वा। कारण 100 रुपये एक प्रकारे। हा, हा। असे लाल आहे। बरोबर। कारण ऊ खाणो जगतानी हमार याडी खाईनी। शाबास। ऊ रेत हमार बापे कन वेईनी। हा, वा। वतोडी हमेन एक प्रकारे वो भक्तीर मार्ग। हा, कळेवाळ छेनी रा। कळेवाळ छेनी राजू। वा, वा। बरोबर छ? बरोबर। आतरातीच कोनी। हा, हा। स्थूल देहती अधिकार विना। जाणू लागाच महाकाळ रे। बोल भाई बोल। ए भलती चढ पायरी रे। वा भाई वा। बोल, बोल। स्थूल देहती अतिकारणेन, अतिकारणेती महाकारणेन। हा। चार देह लांडेर बाद। शाबास। वो रस्ता लागच। लागच। त्रिवेणी संगमाच्या काठी। होती जीव शिवाच्या भेटी। तेथे एक वाट उरपाटी, मार्ग पश्चिम डावीला। वा, वा। बरोबर छ? हा। आणि ऊच मुद्दो हमारा अनिल महाराज लिदो। वा, वा। ऊच मुद्दो गणेश महाराज लिदो। हा। बरोबर छ? हा, वा। अतरा सुंदर विचार मांडे। शाबास। हा। हा, हा। अरे बाप पेटेती रच। रच, रच। पण रच कुण? हा। रच? हो। कुण? कतरा दमेम रच? वा। आ? हा। अन कतरा घटिका लागच, कतरा वेळ लागच। वा, वा। जना राजू, हा, वा। 49वे दनेर माई, हा, हा। बापेर पिंडी माई आयो। वा, वा। कतरा दनेम? 49वे दनेम। 49वे दनेम? बापेर पिंडी। बापेर पिंडीम। वा। अन पिंडी कंती? हा। राजू, वा। जना मंथन हुयो। शाबास। ज्ञानेश्वर महाराज को, मंथोनी नवनीता। तो सगळे अनंता। वाया व्यर्थ कथा। सांडे मार्ग। सांडे मार्ग। वा। जतरी हम एक एक टकडा पाडन केवाळ छेनी, फक्त, शाबास। बाप पेटेतीच अतराच केती जम कोनी। हा, हा। काय अनिल भ्या? फक्त पेटेतीच केती जम कोनी। वा, वा। कतरा दनेम रो। हा। येर कधीतरी मांडण वेयची आहे। बरोबर। पेटेतीच हानू छे, छे। छे, छे। पण कतरा दनेम रचू? वा। 49वे दन बापेर पिंडीम आयो। आयो, आयो। पिंडीम आयेर बाद। हा, हा। राजू रचना हुई। हुई, हुई। केर केर? हा। रक्त, हा, वा। रेत, हा। अस्थि, हा। मज्जा आणि शुक्र लक्ष्मण महाराज। बरोबर। मनक्या जलमते बरोबर से इंद्रिय आवच, पण एक पार्ट लेट आवच। बरोबर। एक वस्तू लेट आवच। लेट आवच, लेट। कान आवच, आकी आवच, आवच। हात आवच, हा। हातेळी आवच, आवच। आंगळी आवच, आवच। पूर्ण इंद्रिय आवच। वा। पण एक वस्तू शरीरेम लेट आवच। जरूर। कुणास आवच? थोडा वेळ बाद आवच। दात आवच मारा ध्यानेम रे देस। दात लेट निकळच। हा। छ कोनी? कारण कधीतरी भजन टकीचे आहे। वा, वा। कधीतरी भजन कळीचे आहे। हा, वा। बरोबर छ? जना रक्तेम, रेतेम, अस्थिम आणि मजाम। वा, वा। आणि शुक्रम आयेर बाद। हा। मंथन हुयो राजू, मंथोनी नवनीता। तो श्री अनंता। वाया व्यर्थ कथा। सांडे मार्ग। सांडे मार्ग। जत्तानी मंथन हमार कन वेनी। हा, हा। वतोडी हमारो रेत आचो वेनी, रेत आचो। ये सर्व पेरणी जन सुंदर को राजू तू आज कळ लागच। बरोबर। बरोबर छ? हा, बरोबर। जेर पेरणी मिरगेम वेगी। वेगी, वेगी। जेर पेरणी मिरगेम। हा, वेगा भरपूर पाणी माई। भरपूर पाणी माई। ओर बियाणा टप निकळ। ओर बियाणा टप निकळच। शाबास। हा बा। ओ बियाणान बोंडाळी लागे। ओ बियाणान बोंडाळी लागेनी। जर पेरणी फिसक मेली छ। हा बा। पण बोंडाळी किमती खपकाय मारा। हावनी। हा। पेरणी फिसके फिसकायचं। वा, वा, वा। कारण जर पेरणी आज करले रे बिये, हा, तो। तो आज, वा, वा। सांभळलो भजन। हा, वा। कारण, हा। एक कवी भजन काढन चले गो। वा, वा। आंगेर मुद्दे पर भजन छ करन गायल सानिल ब्याऊ। हा। कुणसो? वा, वा। डावी बाजू इंगळा, उजवी बाजू पिंगळा। हा, हा। वची वचा सुषुम्ना धार। ओ जाणलिया, ओ जाणलिया, ओ माया नदी रे, पार झालो रे। ए, डावी बाजू इंगळा, उजवी बाजू पिंगळा। वची वचा सुषुम्ना। विचार छ सोमनारी। धार छ रे, धार छ। जो जाण लिये। जो जाण लिये। वो मायानंदी रे। पार छ रे। पार छ। जेर कवित्व छ, जेर कौतुक छ, ओर नाम लेन हरकत छेनी कर। हमारे चालू विषय बदल। हा। हा, हमारो पंतु भिया कनेती प्रेम देवाळो। वाह। आणि मन देश विदेश गाडी माई लेजान फिरायवाळो। हा। हा, हा। हा, हमारे भाई सामुती, हमारे भजनेन 51 रुपया सप्रेम धन्यवाद। देश भी फराय तो मने ना को तो चारी बाजीन मराव छू। हाव, बडा वही बात छे। वैसे ही छे। कोनी, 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 भाई चाहे तो आसो चाहे। हा, कचनी कनाई, कनाई। मजे, मजे। हा, नाईक साहेब अनिल कला। हा, हा। रामराव बाबू पहिलो, दुसरो नाईक साहेब। हा, वा। तिसरो तुकाराम महाराज पांडुना। हा, वा। चौथो पंतु महाराज वाघजाले। हा, हा। चार लोक तमेन कनाई मळेवाळ छे। हनु कहू हमने। हा, हा। वात खरंच। खरंच वात छे राजू। पुरे वाघजाले एकलो जातो दखा। म्हणजे? मस्तच विचार। एक नंबर, एक नंबर। दिलदार मनक्या। हा, हा, हा। कारण थोडसे विषय सामू जावा। हा। सुंदर विषय मंडगोच राजू। वा, वा। आणि विषय आंग जायवाळ छ। हा, हा। कारण विषय विषयाचा, हा, हा, पडू। जरूर। हो। वा, वा। विषय विषयती तुटच। हा, हा। आणि विषय लगाय सकू। वा, वा। राजू, हा। जना काही वेळ छ। वा, वा। हो। हा, हा। पेली पायरी पकाई दिसावा। हा, हा, हा। ए बना दिवे रो कुवालो वसावा। ओरे माई एका दिवालो दिसावा वीरा। अरे भाई, जमिनी माई सोनो छ। जमिनी माई धन छ लक्ष्मण महाराज। हा। पण वन धुंडे सारू काजळी वाळो लागच। लागच। वा, वा। माई सोनो हानू कळच काई? हा, हा। कळेनी। वा। जत्तानी काजळी वाळो लागे वाळो छेनी। छेनी, छेनी। वतो ताणी माईरो सोनो। दकाय वाळो छेनी। दकाय वाळो छेनी। छेनी, छेनी। वा। हमार फत्तू महाराज को। हा। आत रीत छ। वा, वा। आत गीर छ। छ, छ। आत सेंबड छ। हा। छेनी, छेनी, छेनी। वा, वा। बरोबर छ? हा। ए पर फुले मार दे फत्तू भिया। वा। का? का? काय योग रे? हा, hello. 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 चाल। चाल। काहीच करत हा। हाव बडा इकवाई वरोसी। चालू दे, हा, रोज आणू चालू। हेलो। हेलो। ए पर फुले मारो। वा। का? का? जत अष्टगंध लागच। वा, वा। जत भगवानेरो टिको लागच। टिको लागच। वा। उ जाग काही सेंबळेर छ काही लक्ष्मण महाराज। हा। खरंच क तू मन। तूच क भाविक लोक छो, तम हुशार लोक छो। वो जाग काही अपवित्र छ काही? हा, हा। छेनी। बरोबर छ? पण वंदुर काही दोष छे राजू। हा। हा, वंदुर सरळ सरळ कारभार छ। बरोबर। बरोबर छ? हा, बरोबर। वंदुर काही दोष छेनी। हा, हा। कारण संत महात्मा के, वा, वा। का के पवित्र तो कुळ पावन तो देश। तेथे हरीचे दास जन्म घेती। तेथे हरीचे दास जन्म घेती। जन्म घेती। वा। अहंकाराचा वारा न लागो राजस्थान माझ्या विष्णुदासा। भाविकासी। भाविकासी। वा, वा। बरोबर छ? हा, वा। आणि भ्या तू काही जरी किदो, शाबास। तो वो शाळा माई वो छेरी बिचार। हा, हा। कोनी का? बरोबर। डावी बाजू इंगळा, उजवी बाजू पिंगळा। एन जाणेवाळो ज्ञानेश्वर महाराज, हा। एन जाणेवाळो तुकाराम महाराज, हा, हा। एन जाणता जाणता रामराव महाराज चलोगो आपणे माईती। जरूर। चलोगो, चलोगो लक्ष्मण महाराज। हा। एन धुंडता धुंडता चलोगो रे भैया। चलोगो, चलोगो, चलोगो। असो संत वो कोनी? देवाळो छेनी। कारण संत एन के। वा, वा। अब विशेष मंडगो छ कारण ठीक बात छ। हा। देश उदीम करो, हा, हा। विदेश करो सुमिरन। जरूर। देश हा। हा, पिन देश करो, वा। सुमरण। कधी जास्त वसु दुवार माई। हा। बरोबर छ? जतरी मोठी हमार सुमरण वेवाळ छेनी। हा, हा। वतरी हमने वात। हा, दकायवाळ छेनी। दकायवाळ छेनी। जरूर। बरोबर छ? हा। आणि पायरीन चढे करता। बरोबर। समीपता, वा। सलोपता। वा, वा। हा, समीपता, सलोपता आणि सायुज्यता। बरोबर छ? हे चार मुक्तीर मिलन करू लागच। हा, हा। आणि चार मुक्तीर मिलन वेजार बाद वा रे वा। पराकंती जमेनी, हा। पसंती कंती जमेनी, बरोबर। मध्यमाम कंती जमेनी। वा, वा, वा। बरोबर छ? हा, वा। भोगुनिया चौघ्यानारी पाचवीची चाकरी। बरोबर। पाचवी भोगू गेला तुका म्हणे साधू भला. हा, जन्म मरण नाही त्याला. बरोबर छ? वा। जना राजू, हा। अनुरागाचारी कर। जाय रे मार्गाला। हा, धीरे धीरे शिखरेन चढजो रे। हे डावी बाजू, वची वचा सुसुमना रे। बरोबर छ? हा। जत्तानी ओर वळख आपणेन वेवाळ छेनी। वा, वा। वते तो एक प्रकारे वजालो पडेवाळो छेनी। हो, वजालो पडेवाळो छेनी राजू। जरूर। बरोबर छ? हा, वा। कारण संत महात्मा के, आज पढ़ बानी साधु की। फटकन लिखा न जाए। जो आज नहीं लिख लिया, उसकी खटपट भी नहीं लिखा। आज काई विद्वान लोक छेनी काई राजू? खतम। आज काई पोथी पुराण वाचेवाळ लोक? छ, छ, छ। छ, छ, छ। विद्वान लोक छ, सत्संगेवाळ लोक छ। हा, हा। बरोबर छ? वा, वा। ज्ञानेर माई पूछे हुए लोक छ। हा, बाबा। परंतु बरोबर। हा, ई वेंडेर बाजार भरागो राजू। हा, हा। हा, हा। वा रे वा। बाजार वेंडेरो छ। वेंडेरो छ। वा। न्याय लंगडो छ। हा, हा। नसाब खुलो छ रे। बेरो छ। वा, वा। आणि कारभार हा, चोरेर हाते। चोरेर हातेर माई छ। वा, वा। कारण वात जमरी कोनी। हा, बरोबर। कारण एर सारू वा। काई करू लागच? वा, वा। जना चारी मुक्ती वलांडेर बाद हा, हा। वो दरवाजो कळच। जरूर। वो दरवाजो कळच रे। कळच। कारण संत महात्मा के, वा, वा। काई के? ये पायरीन चढे करता हा। संत महात्मा कबीर सुंदर वात के दिनो। वा, वा। काई को कबीर? हा। मन रे अगम तीरथ को चलना। वा, वा। गाजत बीजत पवना पानी बिन बादल का झरना। जहान एक अखंड ही धारा उस सरोवर में झूलना। कहत कबीरा सुन भाई साधु काहे को भटकत फिरना। जर जीवनेर माई साध्य करले रे वा, वा। तो वेळ वेगी, हा। थोडेसे कडवं अपुरे रेगे छ। कारण आजो रे दयाळू भजनेमा, आजो रे। वा, वा। सेवादास महाराज की। हा, हमान।